तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आ चुके हैं नवा ब्लॉग वीडियो के साथ। संगवारी हो, बरसात के दिन म आ गे हन, काय सटर सटर पानी गिरत हे, धीरे धीरे थोड़ थोड़ गिरतेच हे संगवारी हो। प्रियंका आज घर जाने वाला रहिसे, पहुँचाने जाने वाला रहे मैं ह, गिरतेच हे पानी ह, तो देखत हन अब का होत हावे कदुआ। प्रियंका ला बतात हंव आप मन ला। ये देख, प्रियंका भाई आ चुके हावे ब्लॉग में। हाय संगवारी हो। और आज घर जाही संगवारी हो, कतको बेर आज पहुँचाना हे ला। हाँ, पानी गिरे चाहे कुछ गिरे। तो हवा गरत आंधी तूफान से हाँ, फिर उसने परमिशन, मतलब घर में बोले हवा कि पहुँचाना चाहिए संगवारी हो। हाँ। मैं 7 बजे तैयार हो गए संगवारी हो, इतनी लुड़ुर घुसुर करत रहिसे, सुते रहिसे, हाँ, हाँ, करत रहिसे। नहीं संगवारी हो, मैं उठे हूँ जल्दी, एकदम 4 बजे उठ गया हूँ, ये नहीं उठे रहिसे। तो कैसे करो प्रियंका भैया? हो जाएगा। जाही संगवारी हो तब बोले, ये पोहा बनाही अम्मा। पोहा खा के जी। ठीक। तो दिव्या भाई वो नहा जा रहे हैं, वो घर जाही अब। वो घर जाबे? बने बोल ना। अब नहीं राखन तब कभी राखबो। तो नहीं जी दिव्या। संगवारी हो, मन ना एके उम्र के हवय, बस छोटे बड़े दिखथे तेला कहा कह दो, है ना? कै साल चलत हे तोला? मोला 12। बोलो 12। बोलो 12 चलत संगवारी हो। एक 15 दिन के छोटे बड़े हे मन। कौन छोटे 15 दिन ले? 15 दिन ले है, एक साल 15 दिन नहीं, एक हफ्ता कैसे करम? दीदी कहिबे मोला। एक हफ्ता, एक बड़े। लड़ाई हो जाबो, फ्रिज करा। पोहा बनाई संगवारी हो। फिर नाश्ता करे। संगवारी हो, नाश्ता पानी चलत हावे करा, फिर प्रियंका ल पहुँचाए जहाँ दे, प्रियंका वो खात हावे। मैं पोहा खाहाँ अउ खाहाँ अउ खाते रहिहाँ। हाँ, अउ प्रियंका रही? रहिहाँ, पैसा है क्या? नाश्ता वास्ता चला संगवारी, पोहा बनाए मस्त कदवा। अब खा पी के निकलबो संगवारी होला। पोहा खाहा, अब खाहा, अब खइहा। तुहू मन खाहा का? कमेंट में बतावा। तो संगवारी हो, देखा मोनू कतकन पोहा ले हावे, पूरा भात दाल नहीं खात हावे। लास्ट बाकी हे। अम्मा खात हे। अरे प्रियंका हो, ये दिव्या खात हावे। काल के ले ले रे। संगवारी हो, पोहा वोहा खाए के बाद अब चाय पियत हन, अउ चाय पी के निकलबो अब। प्रियंका, जाना था नहीं? तब जाबे। हाँ, चाय पिया संगवारी, तब जाबो। चल पी तो जल्दी चाय। नहीं पिया। तो संगवारी हो, प्रियंका तैयार हो गई, अब बाल ला बनात हवे, जाए के तैयारी चलत हे। प्रियंका चलो। चला, मोर घर आए के प्रयास करिया है। कहाँ रहत हो, बता ना। सिउड़ में। सिउड़ नवागढ़ कर रहथे संगवारी। हाँ, मिल दुकान के पास आप जाते। अब बैग ले दे, लेके आत मोनू हो, प्रियंका का। आदमी ज्यादा बैग गरु है का। जल्दी आवे है। तो। अउ दिव्या रोवत हे संगवारी हो, प्रियंका जात हे त। हंसत हंसत रोवत हे, करे हे, हंसई मत जइहा, बाकी रोवत हे, हाँ। वो दे, भाई चुप ना रे। चुप ना दिव्या, नहीं रोए। चुप तो। चुप ना भाई के मत। नहीं रोए। रोवत हे संगवारी हो। प्रियंका हंसत हे। तो संगवारी हो, प्रियंका तैयार हो गई, जाए बर। जात हे संगवारी हो। जात हे घर हो यार। अउ चरण दास महू जहाँ कहत हे, तो संगवारी हो, दोनों कोई जावो पहुँचाए प्रियंका ला। तो अगर बैग ला धर डारे आगू में, अब निकलबो। बने बने रहिहा का दे ब्लॉग में। बने बने रहिहा। यूट्यूब के मन ला कह देना। बने बने रहिहा संगवारी हो। हाँ। ठीक है, हमहू बढ़िया रहिहा, मोला पूछा। चरण दास साथ हे संगवारी हो, कती चरण दास बंद कर दी धन खोलिस हो। भाई, चरण दास आगे हो जाही, पहुँचाए। चला। चला, बैठा। चलो, बैठो। ओदे लक्ष्मीन भाई, ओदे टाटा करत हे। ये लेके जाना है। ये दाई, कैसे बैठा? चलो। हाँ, तो प्रियंका घर पहुंच चुके हैं। अरे नाना, अरे काका धर के आए प्रियंका का दवा। अरे हिमांशु कहाँ जात हस यार? अरे देखा प्रियंका के भाई हिमांशु चिन्हे। चल। आ गए संगवारी घर। कल जल्दी से प्रियंका आते साथ। ये पानी लेके आ गए हो प्रियंका, सब बने बने? हाँ, बढ़िया। कैसे? बढ़िया, तू? हाँ, बढ़िया। कितना दिन बाद आए? हाँ, बहुत दिन हो गए मोला आए। हाँ। हाँ। ठीक। संगवारी हो, दे प्रियंका के अम्मा देखा है, दे। ये चिंदार रहा। ना जी। प्रियंका के अम्मा है, प्रियंका भाई हवय। भाई देखा था, संगवारी हो घर पहुंच गया था। देखा था पूरा गौंटी ने प्रियंका मन। बहुत खेत डोली है संगवारी हो मन के। शुद्ध बीज एकदम, बीज बीज भंडारण में पड़े छे। अभी वो आत हवा संगवारी हो, तब तक कछु नो है। नहीं प्रियंका? तो संगवारी हो, ये है हिमांशु मन के ना ब्यारा है। तो का चीज के है? का होथे वो? कुछ नहीं, पूरा बोरा रहिस ना, धान लाए हम सब। ऐसे कहते धान जागत है। ना, हाँ, मैं ए तो संगवारी देखत घर सामने म, अरे मस्त हवा घर बाड़ी। ए मेर ठो मस्त घर बन सकत है कर। नहीं यार। पर यहाँ पानी कमी संगवारी हो गाँव म। ये तो बिछी हवा है। बिछी निकल के संगवारी हो, एक ठा आप मन देख सकत है। नान कुछ छोटे कन है रे। छोटे कन बिछी। बोला तो तैसने हाथ में पकड़ देबे। कति ये थे, नान कुन बिछी मिल गए थे। फेंक दे ओला रे, धर के कछु मारे। संगवारी हो, खाना वाना खाए बैठ गए हन। अउ प्रियंका लेके आइस हे। कौन बनाए? मैं। काला बनाए? ए, माता जी, चाहे किसी का नाम बनाए। झूठा बोला नहीं जाना कोई। संगवारी कुछ गाना चाहत हस त संगवारी हो। संगवारी हो दे दार। दार। और भात में सोल दे करो। घोले में लागे संगवारी, पानी ऊपर में रहिस। भात में सोल लगना है। है ना? फिर मस्त ऐसे सानना है। और मस्त सुरक के खाना है। ठीक है। अरे, मास्टर देखा तो नहा के आगी सो दे। तो सामान वामान जल्दी पैक कर दान, तो फिर जाबो जल्दी। संझा पानी वानी गिर जाथे। तो जल्दी निकलबो, पैक कर डारे। तो पैकिंग अच्छा है। हाँ। तो जल्दी तो। जल्दी खा लो, निकलते हैं। जल्दी खा जा, फिर जाबो। ठीक है। अब प्रियंका हवय। अरे, यहाँ कैसा है क्या? अब सीउड़ में रही, अब रही। हाँ, संगवारी हो मोर करे मिले, ठीक है। तुम मन आहा, ठीक? सब झन आहा, ये हरे मोर घर चिंगार रही। गरीब आदमी के घर। गौटिया ना, गौटिया ने मानो। बहुत खेत डोली संगवारी हो मन। धान बेचाय घानी आही त ना, हाँ, धान ला दिखाए दे। नहीं, तो ठीक रही। अब प्रियंका स्कूल जाही अउ पढ़ही। स्कूल जाना तो संगवारी मन तक फायदा हो जाए, थोड़ा नहीं। कमेंट में बता कि मैं पास हूँ कि फेल, ठीक है? फेल होही संगवारी, फेल, फेल। पास हूँ। फेल होथे, फेल। पास हूँ, पास। पिछू कति ले। पिछू तिले पास होथे, पिछू तिले पहला नंबर लाथे। पास होथे, पहला नंबर आथे। पिछू तिले पहला नंबर। आगू कति ले। अरे प्रियंका नहीं। तो संगवारी हो, प्रियंका ला छोड़ के जात हन हमन। त बाय बाय। बाय बाय। बने बने रहे प्रियंका। जात हन जी भैया। एकर कोई भरोसा नहीं। चली संगवारी हो अब घर। संगवारी हो, जात हन घर। जब हम आ जात हन, कुछ दिन में ना गाड़ी चलाए सक गया ना, तो तुमन के घर में सब झन के घर में आते जहाँ, अउ एड्रेस बताते जहाँ। झन बलैया, झन बलैया संगवारी हो, अब बिक्कट खाथे, अब्बड़ खदरी हे हा। लेके रखे रहियो, ठीक है? कौन सा गाड़ी लेबे प्रियंका तैं तो? बुलेट चलाही संगवारी हो, बुलेट लगा रे। कहाँ जाता टकलू? हाँ। पेट्रोल लगा, ए, पेट्रोल। तो संगवारी अब घर निकलबो। अब घर निकलबो। चलो। टाटा, बाय बाय। प्रियंका बेबी। चलो, नहीं आ। हाँ, ले चल। पाछू, पाछू। तो झन चला भाई, फिर क्या लागी। का जात हन? अउ रोबे झन है। टाटा बाय बाय। थोड़ा ठाढ़ हो तो दार। फिर मिलेंगे। हाँ, बस, कल ज्यादा झन रुको। ठीक है। बाय। चला संगवारी हो, हम निकलत हन घर हमन। फिर निकलते हैं। संगवारी हो, बाराद्वार फाटक पहुंच चुके हन हमन। फाटक बंद हवय, यहाँ फाटक आती बेले बंद रहिथे संगवारी हो। अउ चंद्रदास मीठा पान ले गिस धोती बर, लेके आही, फिर निकलबो फाटक खुलही तो। तो संगवारी हो, मैं ह प्रियंका ल पहुंचा के आ गे हूँ। अउ सुत के उठे हूँ संगवारी हो, सुत गे रहे मैं ह। अउ एदे आए ना तो डोसा लेके आए हूँ मैं कहते, तो खात हवय मन। जान संगवारी हो। दिव्या भारी खात हवय। दिव्या हवय अउ दिव्या घर जाही हो। मोनू खात हवय, नहीं खाए। मस्त मिठाथे। एदे खात हवय संगवारी हो एमन। तो डोसा खात हे। ए मोर बड़े मामी हे, हाँ। अउ बड़े मामा हे दे मोबाइल चलात हवय संगवारी हो। का का देखत हो? अब महूँ डोसा खाहूँ। चलो। तो संगवारी हो, शादी कार्ड आए हे हमर मोहल्ला के। अउ मामी मामा मन जात हे संगवारी हो। अब ट्रेन में मतलब पहुँचाए जात हवँ बाराद्वार स्टेशन। जाना अभी 8 बजे ट्रेन हे रात के। चला तो फिर जहाँ छोड़े। अम्मा आज पूरा साड़ी पहन के पूरा तैयार हे। चौकार हे। हम मौजा। 15 दिन रह के यहाँ, तुमन दोनों भी रही हा। जाना तो। ये भाभी। जान दो। तो यहाँ तो खाना बनाए सकते हैं। हाँ, मैं पोछा, झाड़ू। तो संगवारी हो, मामा मामी जात हवय, स्टेशन में चढ़त हो दे, ट्रेन आ गिस टाटा एक्सप्रेस। अब ट्रेन में चढ़ी दे, निकला तो संगवारी हो, घर चला। तो संगवारी हो, प्रियंका चल दिस हे, तब दिव्या रोटी बनात हे, देख सकत हे। तो आलू भुजिया बनत हे मस्त एकदम टमाटर डाल के, अउ खाबो संगवारी हो। अउ मामा मामी मन ला पहुँचा के आ गे स्टेशन से मैं। अउ मोनू पिक्चर देखत हवय, प्रेम रतन धन पाए।